से परेशान रहताने का कहीं रहन हरान रहतानी अपना बलम से परेशान रहतानी लेके पिचकारी जुआ जारेला सखी भतार मोर टेम्पू के ड्राइवर हो झटका मरेला सखी भतार मोर टेम्पू के ड्राइवर हो झटका मरेला सखी। हो गइल बाया दतए कर साचो चढ़ाए उतारे के पलंग पर बैठी त मांगेला भाड़ा विपत भइल बा कपारे के हो गइल बाया दतए कर साचो चढ़ाए उतारे के पलंग पर बैठी त मांगेला भाड़ा विपत भइल बा कपारे के कबो कहेला सच जा कबो डांटेला सखी भतार मोर टेम्पू